जय जोहार संगवारी, बिरंगी मुंगोड़ी कथे, का कथे तिसने मंचूरियन, अउ एती चूरत घलो हे दे, अउ भारी मात्रा में एकर दुकान में भीड़ रथे। अभी भी भीड़ भाड़ बहुत बढ़े हुए हे, आप देख सकथो। कभी भी आप ला मुसरा कला आना होही तो आप बिल्कुल यहाँ आके दाबेली, पिज्जा, मोमोज, मंचूरियन के आनंद ले सकत हो। ये दे हमर संगवारी मन खाए बर आए हे। एक जनम के भूखाए हमर कका। और हमर सन एक झन अउ मनखे आ रहिस हे, वो अभी पता नहीं कहाँ चल देते। का बनात हो भैया आप? ये मंचूरियन बनात भैया। अच्छा। हाँ। का का एव तेव डाल डुली के कढ़ाई में काला खोवत हे दे, आप देख सकत हो। और मुमहात तो बिकट जोरदार हे मंचूरियन ह। खाए के बाद पता चलही कतिक मीठा हे ते ह। अब जे हिसाब से ममहात हे, ओ हिसाब से बड़ सुग्घर लागे होही, का किथों। अब ये हमर संगवारी ह रांधत हे, देख, छे सात पसर मंचूरियन ल डालिस हे और लघियात लघियात खोवत घलो हे। ये दे, मैं यकीन और विश्वास के साथ कह सकथों संगवारी हो, आप मन देखहू त आप मन के मुंह में पानी जरूर रही। तो आप मन बिल्कुल देर मत करहू, आप मुसरा कला के हमर ये दुकान ल देख सकलो, रोहित दाबेली सेंटर। यहाँ आके आप बिल्कुल दाबेली के आनंद लेना, मंचूरियन के आनंद लेना। ये हमर संगवारी मन बढ़िया बनाथे अउ खिलाथे घलो। एमन सब खाबो कि बैठे हे, एकदम गुर्री गुर्री देखत हे मंचूरियन वाले ला। और बहुत ही पुराना छत्तीसगढ़ी नाच पार्टी, ये आप देख सकते हो, मोर डेहरी के दिया छत्तीसगढ़ी नाच पार्टी, ग्राम धनडोंगरी, पोस्ट पटपर, डोंगरगढ़। ये वो तइहा जमाना के हरे, तेहा मुसरा कला के बर पेड़ में ठेंसा हे टीना म लिखा के। ये ये आप देख सकते हो, बड़ सुग्घर ढंग ले खाबो हमू मन अभी चुरत तहन। संगवारी हो, ए दे प्लेट लग गे हे। टूरा मन ह उहाँ तो उहाँ खाए घलो चालू कर दे रहे दे। ए खात होते, का नाम हे बाबू एकर? भगवान जाने। अभी हमन खात हन भगवान जाने। अब का एक बात बताबो कि ये कैसे लगे तेला। अभी तो एकर स्वाद ल भगवान जाने। ये देख सकत हो। अउ तहु मन ला खाना होही तो बिल्कुल मुसरा कला के रोहित दाबेली सेंटर यात्री प्रतीक्षालय के सामने में संपर्क कर लहू आप मन। बड़ सुग्घर ढंग ले मीठा हे कहाथे। कैसे लगेगा? कैसे लगे हे? एमन तो स्वाद के मारे गोठियान भी नहीं सकत हे। त महू कतिक जान ले इंतजार करहूँ, इंतजार शत्रु है, तो मैं भी खात हूँ। संगवारी मन से निवेदन है, आपो मन खाहू दबा के और चैनल ला लाइक करहू, सब्सक्राइब करहू और शेयर बटन ला घलो चपक दो।